सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बजट सत्र के दोसर का चरण आज से। वक्फ बिल हे सरकार के प्राथमिकता। आज हरियाणा के दौरा पर रहतन राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू। महाराष्ट्र सरकार आज पेश करत बजट। जगह जगह आयोजित करल जा रहल है होली मिलन समारोह। आधार से पीएफ खाता के पहचान अब कैल जाएत। सीबीसीबी कहलक कि महाकुंभ में नहाय लायक पानी हलक। विश्व मगही परिषद नई दिल्ली अपन 302रा वेबिनार में होली के रंग मगहियन के संग पेश कैलक। एकर संचालन प्रोफेसर डॉक्टर नागेंद्र नारायण कैलका। कुकी समुदाय के अनिश्चितकालीन हड़ताल के चलते मणिपुर में जनजीवन अस्त व्यस्त। मुंबई में वाटर टैंक के सफाई करीब 4 मजदूर के दम घुटे से हो गए मौत। बेगूसराय के चाक घाट पर गंगा में नहाय के दौरान 3 भाई डूब गेलन, 2 भाई के शव होल बरामद। मार्क कार्नी होतन कनाडा के अगला प्रधानमंत्री। सीरिया में हिंसा भड़कल, 2 दिन में 1000 से बेसी आदमी के जान चल गए। पाकिस्तान के सिंध के पूर्व मुख्यमंत्री के बेटा डॉक्टर सैयद दलिया अली शाह के मृत घोषित कैल गेल। अमेरिका व्हाइट हाउस भीर हथियारबंद एगो आदमी के गोली से उड़ा देवल गेल। अमेरिका में हिंदू मंदिर में तोड़ फोड़ के विरोध कैलन है हिंदू संगठन। करिया कम्बल वाला बाबा बोध गया में मरीज के कर रहलन है इलाज। मरीज के भारी भीड़ जुट रहल है। वो विष्णुपद मंदिर में कैलन दर्शन। माड़नपुर तालाब के उड़ाही भी न होल आओ उद्घाटन के लग गया बोर्ड। रिवर साइड रोड पर मानव भारती स्कूल भी एगो बालू लदल ट्रक 2 लैकन के रौन देलक, दोनों के हो गए मौत। गया जी में 2 जगह पर कपड़ा के रिड्यूस, रीयूज आउ रिसाइकल सेंटर खोलल गेल। आओ अब कुछ खेल के समाचार। 12 बच्छर के वनवास के बाद टीम इंडिया जीतल चैंपियन ट्रॉफी। वो फाइनल में न्यूजीलैंड के 4 विकेट से हरा दिला। एक दिवसीय मैच में लगतर ये 15 टॉस हारे के रिकॉर्ड भी बनौलक भारत। 20वां नेशनल यूथ एथलेटिक्स चैंपियनशिप आज से पटना में चल चलित। एक बार फिर से अपने सभी के भोलेटन काका के राम राम।